सरवनवा तोरा पर टोटल हिसाब 20,000 रुपया भेलवा। अच्छा। जल्दी सला क्या कि हमरो ऊपर महाजन के देवाक रहे छे। हमरा शौक नहीं है तोर पाय रखे के काल के कि हम तोरा आइए दे देतिया। हमरो पैसा बुढ़वा काका 20,000 रुपया रखने नहीं विश्वास हो तो चल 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 लेकिन 1 सेकंड हो बुढ़वा काका हमार पाय लेना 20,000 रुपया से दो जल्दी देखे हमरो मांगे लायल है। रे तोर पाय रखे के हमरा शौक है। हमारा पाय रहते त काल के तोरा हम आइए दे देतियो। हम रोहित बा का पाय देने छे नहीं तोरा विश्वास चल तू चला चल रे रोहित बा तोरा 20,000 देने छो ना तू 20,000 हमरा दे देखे हम सरवना के पैसा लेने छे ओकरो पैसा हमरा दे के तोर पाय रखे के हमरा शौक है। हमरो पाय को शौक नहीं रंग सला पाय हमरा देखे रे सरवनवा हमर 20,000 रुपया ला इच्छा के देवा के ए बुढ़वा काका हमर 20,000 रुपया लावा अंकुश ला के देबा के रे रोहित बा हमरा 20,000 रुपया दे सरवन के दे के रंग सला हो 20,000 रुपया हम बुढ़वा काका के देखे रे सरवनवा हां 20,000 रुपया ला अच्छा के देवा के ए बुढ़वा काका हमरा लावा 20,000 रुपया अंकुश ला के देबा के रे चुप क्या कुकुर बना जगह झगड़ा करते रहो। देखो भैया तू है हां ई बात ठीक छे। ई छोरा हम 20,000 रुपया रखने छे हमरा दो ने रहल छे। हां रे देखा भैया हमरो बुढ़वा काका 20,000 रुपया रखने लेकिन दो नहीं रहल छे। देखो भैया हमरो 20,000 रुपया रोहित बा रखने हमरो नहीं दो रहल छे। देखा भैया हमरो अंकुश 20,000 रुपया रखने हमरो नहीं दो रहल है। मतलब सब के सब रखने है छे। जा सुन ले पाय पकड़ 20,000 रुपया दे तू अपन कर्जा सदा रे छले 20,000 तो पर ला बुढ़वा काका हम तो अपन ला 20,000 रुपया ले सरवन तू अपन ले 20,000 रुपया ले अंकुश बात तू ले अपन 20,000 रुपया भगलो सब के सहित गेलो। चल हमर पहला लेकिन 1 सेकंड अब नहीं ना केकरो पर केकरो कर्जा हो अब अहिला झगड़ा करे छले कोई दिक्कत नहीं ना अब जो अपन अपन काम कर जो तू समझा चल कहीं के नहीं तू समझा नहीं